करना आम बंदे दे वस दी गल नहीं। एक गल मैं इत्थे होर कहनी चाहुंदा, पंजाब दे लोग कल्ली भारत नहीं, फॉरन कंट्रियां दे नाल भी खड़े ने जदों किते मुसीबत पई है, भावें लंगर दी गल, भावें किसी होर सहूलत दी गल होवे। साडे पंजाब दीयां सिख संस्थावां NGO बहुत मुल्कां दे विच काम करदियां ने, पर जदों पंजाब ते भीड़ पैंदी है ना, ते अज मैं नोट कीता सी भी कुछ क लोग ने जिहड़े हमदर्द बनदे ने पंजाब दे, नहीं बहुते खड़दे ने। जे तुसीं फिल्मी एक्टरां दी गल